त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तुते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं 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 मृत्युञ्जय नमोऽस्तुते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि
नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि
नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं
नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनाम
प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि
नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। ॐ देवादिदेव देवेश सर्वप्राणभूतामवर प्राणिनामपि नाथस्त्वं मृत्युञ्जय नमोऽस्तु